रायपुर के गोल बाजार म सुनसान माहौल म चोरी करने वाला आरोपी ला पुलिस करे हवे गिरफ्तार। रायपुर के गोल बाजार पुलिस ह गुप्ता दुकान में चोरी करने वाला एक आरोपी ला गिरफ्तार कर ले हे। गोल बाजार के मसाला दुकान यानी गुप्ता में चोरी करने वाला ये आरोपी के नाम इजहार खान बताए गे हे, जो कि राजा तालाब के रहने वाला हे। गोल बाजार के थाना प्रभारी योगेश कश्यप ह बताइन कि आरोपी ह पहिली घलो चोरी के कतकोन मामला में जेल जा चुके हे। दुकान में लगे सीसीटीवी कैमरा से आरोपी के पहचान करे गिस। आरोपी के पास से रखे 35,000 रुपये नकद घलो बरामद कर ले गे हे। गोल बाजार मार्केट में थाना के पीछे गुप्ता दुकान है, जो मसाले का दुकान व्यापारी है। उसके यहाँ दिनांक 19 तारीख के प्रातः चोरी हुई थी। चोरी का रकम लगभग 35,000 रुपये था और जिस पे एफआईआर करके अपना जो रायपुर क्राइम टीम है और थाना गोल बाजार के टीम के द्वारा लगातार सीसीटीवी फुटेज कैमरा का सर्वेलेंस करके उसको आरोपी को पकड़ कर, आरोपी का नाम इजहान खान है, राजा तालाब का रहने वाला है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।